सनातन ना रही तो 60 करोड़ लोग नहा भइल कुंभ में। अभिन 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 हमरा बुझाता है क दिन बाकी बा, 4-5 दिन 7 दिन 6 दिन बाकी हो भीड़ बढ़ता आ दिनों बढ़ता। हाँ टीविया पर शायद कहत रुए का दिन जे बढ़ो, लेकिन नियम का अनुसार बढ़े के ना चाहिए, कहीं फिक्स बा। देखिए भैया तनी हे माइक के थोड़ा सा कम, बस बस बस। गौर करें, विशेषकर हमरा इस क्षेत्र के जानल मारल विद्वत मंडली के हेड पंडित जी बैठल बनी। भागवत पुराण के कथा यहाँ के हर जगह चल रहा बा। ये सबसे हमने का कुछ सीखी लेसन आ पड़ोसी लेसन जे कोनो, लेकिन परंतु वही तो रहुआ तनी हमरा के हिंट कर देव जे है, ये तनी गलती बुझाता आदमी पतियावत रहेला। जौना के नयाती बाटे जौना के नयाती बाटे नहीं बाटे अंत, उ सनातन हवे उ सनातन हवे। इहे बतावे सद ग्रंथ, उ सनातन हवे। उहे बतावे सद ग्रंथ, उ सनातन हवे। हेलो गौर करे, छोटी छोटी अंग्रेजी बा। भोला प्रेसिडेंट विष्णु पीएम पद निभाइले। प्रेसिडेंट राष्ट्रपति, पीएम माने प्राइम मिनिस्टर। भोला प्रेसिडेंट विष्णु पीएम पद निभाइले। प्रथम गणेश मंडल मिनिस्टर कहाइले। अनंत उ
सनातन हवे इहे बतावे सद ग्रंथ ऊ सनातन हवे। गौर करें, मनोज दुबे जी नारायणपुर बिजली विभाग मेंटेनेंस डिपार्टमेंट के हेड ठेकेदार का तरफ से 501 रुपए का पुरस्कार। भगवान गणेश से प्रार्थना है सब भक्त लोग के आगे बढ़ाएं। फॉरेन मिनिस्टर मैंने विदेश मंत्री नारद जी ब्रह्मानंद जेना देश के विदेश मंत्री लो हर देश में घूमेला। आगे सुनी, सृष्टि करता ब्रह्मा का विभाग इनोवेशन, इनोवेशन आविष्कार। जितना लोग बैठल बा सब लोग के भोकल सैक स्वर जौन बानू जौन बोलल जाता सब लोग भिन्न बा। असली इनोवेशन असली आविष्कार ये सृष्टि करता ब्रह्मा का विभाग इनोवेशन, विष्णु शंकर करे आपस में सजेशन, कलि युग में डिफेंस हो कलि युग में डिफेंस मिनिस्टर हनुमंत सनातन हवे इहे बतावे सद ग्रंथ सनातन हवे। और करे रामचरितमानस पढ़ी ले, हमने 8वां 9वां में पढ़ी से वो बड़ा पाठ्यक्रम रहे। हरित भूमि तृण संकुल समुझी पर ही नहीं पंथ, जिमि पाखंड विवादते लुप्त हो ही सदग्रंथ। तुलसी बाबा लिखले बड़े ईसाई धर्म ना हो, इस्लाम धर्म ना हो, पंथ हो, सिख पंथ हो। ए भैया जगह सड़क चौड़ा बा या घास पात में छापी ले बा पगडंडी पतला रास्ता हो गए,
वहीं आई पंथ धूकी के समा के आ सदग्रंथ के पतला कर सड़क वह कभी कहता सनातन ही ऐसा बा विश्व कल्याण के बाद एकरे में शक्ति धर्म की जय हो अधर्म का नाश हो प्राणियों में सद्भावना हो विश्व का कल्याण हो। हमार सनातन कबो नहीं के कहले जे भारत का कल्याण हो विश्व का कल्याण हो वह कवि यही में निहित करके बताओता विश्व कल्याण के बाद एकरे में शक्ति सारा पंथ स्वयं करे आपन आपन भक्ति सनातन में परमानंद हो सनातन में परमानंद लिखले अशकंद ई सनातन इहे बतावे सदग्रंथ उ सनातन अंत में गीत के कंक्लूजन विजय राम नवमी होखे चाहे नवरात्र होली दिवाली रक्षा बंधन शिव जी श्रावण प्रेम से मनैबा कोटि हो कोटि 84 के फंद उ सनातन है बतावे सदग्रंथ उ सनातन बतावे सदग्रंथ उ सनातन हवे।